नेपाः च्यानलया ज्याझ्वः थुगु वालय् स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त दुनुगलंनिसें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना जि सुशील साई। प्रत्येक शनिबार बहनिसिया 8 बजे वइगु थुगु ज्याझ्वःसं जिमिसं वंगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधियात रिपोर्टया रूपय् छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थथे हे थौंया थुगु ज्याझ्वःसं नं थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वनावयागु दु। दक्वसिबय् न्हापां हाइलाइट्स थथे धइगु मू मू खँ स्वयादिसँ। अकुपाइ टुँडिखेलं महानगरपालिकायात ध्यानाकर्षण पौ लःल्हात। नेकपाया नेता वामदेव गौतम पार्टीया उपाध्यक्ष जुल। नवीन पौडेल व कुमार रेग्मी बालुवाटारया जग्गा सरकारयात लित बीगु। विश्व बौद्ध सम्मेलन मूल समारोह समितिया सदस्य सचिवय् पासाङ शेर्पा। मोती पत्रकारिता सिरपाः वरिष्ठ पत्रकार नरेशवीर शाक्ययात लःल्हात। ऐतिहासिक हितिया संरक्षण यायेगु निंतिं जागरण अभियान कथं हिति र्‍याली। थुगुसीया भिंद्यः पुजा नं तःजिक हन। रुदीखोला 2 जलविद्युत आयोजनां शनिबारंनिसें विद्युत उत्पादन सुरु यात। नेपाल आयल निगमं एलपी ग्यासया मू थकाल। सक्वय् लगला सप्तमी तःजिक हन। नियम पालना मयाइगु सवारी साधनपाखें 35 लाख रुपैयाँ जरिवाना मुंकल। कोरोना भाइरसया महामारी। बीपीएल टी20 क्रिकेटया उपाधि वीरगञ्ज स्टार्सयात। मनाङ मर्स्याङ्दी क्लबयात च्यासल क्लबं बुकल। टी20या विश्व वरीयताय् पाकिस्तान शीर्ष थासय्। अमेरिकन कासामि केनिनं त्याकल अस्ट्रेलियन ओपन। स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः धाःसा पूवंक समाचार। येँया तिंख्यः खुल्ला जुइमाःगु माग यासें न्ह्याकाच्वंगु जनजागरण अभियान बिहिबार स्वला क्यंगु दिं लाकाः अकुपाइ टुँडिखेलं येँ महानगरपालिकाया विभागीय प्रमुख नवराज ढकाल व मेयर विद्यासुन्दर शाक्ययात लःल्हायेगु कथं ध्यानाकर्षण पौ लःल्हाःगु दु। तिंख्यः सदांया निंतिं खुल्ला जुइमाःगु व उगु लागाय् तयातःगु पार्किङ चीकेमाःगु व तःधंगु तिंख्यलय् नेपाली सेनां निर्माण याःगु छेँ चीकेमाःगु माग यासें थथे ध्यानाकर्षण पौ लःल्हाःगु खः। वंगु स्वला न्ह्यःनिसें तिंख्यः खुल्ला यायेमाः धकाः शनिबार पतिकं तिंख्यलय् थीथी ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वंगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नेता व सचिवालयया दुजः वामदेव गौतम आः वैधानिक रूपं पार्टीया न्वकू जूगु दु। छगू रिपोर्ट। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया नेता व सचिवालय दुजः वामदेव गौतम आः वैधानिक रूपं पार्टीया न्वकू जूगु दु। केन्द्रीय कमिटी बैठकं विधान संशोधन व संगठनात्मक प्रस्ताव पारित जुइ धुंकाः गौतम न्वकू जूगु खः। गौतमयात वंगु असोजय् हे न्वकू दय्केगु प्रस्ताव केन्द्रीय सचिवालय बैठकं याःगु खः। विधानय् संशोधन यायेमाःगु जूगुलिं स्थायी कमिटी जुयाः केन्द्रीय कमिटी हयाः वैधानिक प्रक्रिया पूवंकूगु खः। गुलिखे केन्द्रीय कमिटी दुजःपिन्सं न्वकू पद तयेगु खःसां फुक्क कमिटी तयेमाःगु माग याःगु खः। केन्द्रीय कमिटी बैठकं सर्वसम्मत रूपं गौतमयात न्वकू दय्केगु निर्णय याःगु खः। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं नेपाल कम्युनिस्ट पार्टीया महासचिव विष्णु पौडेलया काय् नवीन पौडेल व सर्वोच्च अदालतया न्यायाधीश कुमार रेग्मी बालुवाटारया थःगु नामय् दुगु जग्गा सरकारयात लित बीगु जुइ धुंकाः इमित भ्रष्टाचार मुद्दाया प्रतिवादी मदय्केगु निर्णय याःगु दु। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं नेपाल कम्युनिस्ट पार्टीया महासचिव विष्णु पौडेलया काय् नवीन पौडेल व सर्वोच्च अदालतया न्यायाधीश कुमार रेग्मी बालुवाटारया थःगु नामय् दुगु जग्गा सरकारयात लित बीगु जुइ धुंकाः इमित भ्रष्टाचार मुद्दाया प्रतिवादी मदय्केगु निर्णय याःगु दु। बालुवाटारया सरकारी जग्गा व्यक्तिया नामय् थ्यंकेगु प्रकरणय् जोडे जूपिं पूर्व मन्त्रीनिसें व्यापारी तक यानाः 175 म्हेसित अख्तियारं भ्रष्टाचारया आरोपय् बुधबार मुद्दा दर्ता याःगु दु। तर बालुवाटारय् दुगु जग्गा लित बीगु बयान व निवेदन ब्यूगुलिं इमित अख्तियारं मुद्दा चले मयायेगु निर्णय याःगु खः। पौडेल व रेग्मीया नामय् दुगु जग्गा सरकारया नामय् हयेत अख्तियारं भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरिबी निवारण मन्त्रालययात पत्र छ्वःगु खः। रेग्मी थः अधिवक्ता जुयाबलय् बालुवाटारया उगु जग्गा वकालत यानागु बापत कयागु खः धाःगु दु। बालुवाटारया ललिता निवासया जग्गा व्यक्तिया नामय् दर्ता यायेगु ज्या दुथ्याःपिं उच्च राजनीतिक, प्रशासनिक व्यक्ति व व्यापारिक घरानापिनिगु सम्पत्ति शुद्धिकरण विभागं नं अनुसन्धान न्ह्याकूगु दु। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगं बिहिबार थ्व प्रकरणय् दुथ्याःपिं 175 म्हेसियात विशेष अदालतय् भ्रष्टाचार मुद्दा दायर याःगु दु। नेपाल सरकारं वइगु दँ ग्वसाः ग्वयेत्यंगु विश्व बौद्ध सम्मेलन मूल समारोह समितिया सदस्य सचिवय् पासाङ शेर्पायात नियुक्त याःगु दु। सोमबार च्वंगु मन्त्रिपरिषद बैठकं आदिवासी जनजाति महासंघया पुलांम्ह नायः शेर्पायात सदस्य सचिव नियुक्त याःगु खः। सरकारं भिजिट नेपाल 2020 यात तकं लक्षित यानाः 2077 वैशाखय् बुद्ध जयन्तीया लसताय् लुम्बिनी विश्व बौद्ध सम्मेलनया ग्वसाः ग्वयेत्यंगु दु। पर्यटन मन्त्री नायः जुइगु उगु समितिया सल्लाहकार प्रधानमन्त्री खः। नेकपा केन्द्रीय दुजः व पर्यटन विभागया उपप्रमुख तकं जुयाच्वंम्ह शेर्पां विश्व बौद्ध सम्मेलन सुथां लाकेत व संसार न्यंकंया बुद्धमार्गीपिन्त बुद्ध बूगु थाय् लुम्बिनी आकर्षित यायेत मूल समारोह समितिं ज्या याइगु धाःगु दु। सम्मेलनय् थीथी देशया राष्ट्र प्रमुख व सरकार प्रमुखपिन्त तकं निम्ता बीगु तयारी सरकारया दु। वंगु शनिबार नेवाः प्रेस दबूया ग्वसालय् मोती पत्रकारिता सिरपाः व नेवाः ख्यलय् योगदान बियादीपिं स्वम्ह व्यक्तिपिन्त हनेगु ज्याझ्वः जुल। थ्व रिपोर्ट। नेवाः प्रेस दबू नेपाःया ग्वसालय् स्वनिगःपाखें नेवाः ख्यलय् योगदान याना वयाच्वनादीपिं स्वम्ह व्यक्तित्वपिन्त हनेगु ज्याझ्वः व मोती पत्रकारिता सिरपाः लकंख्यः यलय् लःल्हाःगु दु। उगु हे ज्याझ्वःसं नेपाल भाषाया ख्यलय् ताःईनिसें भाषा सेवा याना झाःपिं हनेबहःपिं भाषासेवी साहित्यकार तिलक प्रकाश कायस्थ, जगमोहन वामी, अपर्णा प्रधानपिन्त हनाबना यासें हनापौ व नगद दां लःल्हाःगु खः। वरिष्ठ पत्रकार नाप भाषासेवी नरेशवीर शाक्ययात मोती पत्रकारिता सिरपाः लःल्हाःगु खः। उगु हे ज्याझ्वलय् मूपाहां शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात 100 दँ दुगु लसताय् हनाबना याःगु खः। थीथी पाहांपिं झायादीगु उगु ज्याझ्वलय् वय्कःपिन्सं थःथःगु नुगः खँ नं तयादीगु खः। दबूया नायः नरेन्द्र श्रेष्ठया नायःसुइ जूगु उगु ज्याझ्वः मन्जु बज्राचार्यं न्ह्याकादीगु खःसा लसकुस न्वचु ज्याझ्वःया सिरपाःया दाता मोतीलाल शिल्पकारं तयादीगु खः। सम्पदा आन्दोलनय् आबद्ध अभियन्तातय्सं शनिबार हिति मोटरसाइकल र्‍याली याःगु दु। येँया यंगाः त्वालं न्ह्याःगु उगु र्‍याली येँ यल थिमि न्यंकं स्वनिगलय् चाःहिकाः ल्वहं हितिया निरीक्षण यायेगु ज्या याःगु खः। थ्व हे विषयय् छगू रिपोर्ट स्वयादिसँ। सम्पदा आन्दोलनय् आबद्ध अभियन्तातय्सं शनिबार हिति मोटरसाइकल र्‍याली याःगु दु। येँया यंगाः त्वालं न्ह्याःगु उगु र्‍याली येँ यल थिमि न्यंकं स्वनिगलय् चाःहिलाः ल्वहं हितिया निरीक्षण यायेगु ज्या याःगु खः। र्‍याली 350 मोटरसाइकलया सहभागिता दुगु खः। थुगु र्‍याली ऐतिहासिक हितिया संरक्षण यायेगु निंतिं जागरण अभियान कथं याःगु खः। ग्वसाः खलकं ब्यूगु जानकारी कथं येँया यंगालं स्वयम्भू किमडोल लिसें येँ दुने थीथी लागाय् दुगु सम्पदा हिति दुथाय् चाःहिलाः थिमिया थीथी लागाय् दुगु हितिया निरीक्षण लिपा यलया मंगलबजारय् थ्यंकाः ज्याझ्वलय् ब्वति काःपिन्त सुभाय् देछायेगु ज्याझ्वः जूगु खः। थुगु मोटरसाइकल हिति र्‍याली ज्याझ्वलय् ब्वति कयाः सकलसित सम्पदा जाःगु हिति ल्यंकेगु ज्याय् ग्वाहालि यायेत इनाप नं याःगु खः। वंगु बिहिबार यलय् भिंद्यः पुजा तःजिक हन। थ्व हे विषयत कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। वंगु 23 गते बिहिबार यलय् भिंद्यः पुजा तःजिक हन। परम्परागत वसः पुनाः थीथी हलंज्वलं थुगु दिं खुन्हु यलय् थीथी थासय् विराजमान भिंद्यःयात छायेगु निंतिं श्रद्धालु भक्तजनपिनिगु भिड हे जूगु खः। थुगु दिं खुन्हु भक्तजनपिन्सं थीथी बाजागाजा सहित थुगु पुजाय् ब्वति कायेगु याइ। उगु दिं खुन्हु भिंद्यःया देगःया न्ह्यःने समयबजिया द्वँनापं थीथी हलंज्वलंत छायेगु याइसा पुजा सिधय्काः थ्व समयबजि इनाः नयेगु चलन दु। थुगुसिया भिंद्यः पुजा यलया हःखा त्वालय् मुंकाः नगरया थीथी थासय् विराजमान भिंद्यः चाःहिलाः हःखाय् हे थ्यंकाः क्वचाःगु खःसा वइगु दँय् भिंछेँ बहालय् मुंकेगु जूगु दु। भिंद्यःयात झी नेवाः परम्परा कथं व्यापार व्यवसाय ब्वलंकीम्ह द्यः कथं नालातःगु दु। निजी क्षेत्रं निर्माण यानाच्वंगु जलविद्युत आयोजना निर्माण सम्पन्न जुइगु क्रम बढे जूगु दु। थ्व हे झ्वलय् निजी क्षेत्रया लगानी लमजुङय् निर्माण जूगु रुदीखोला B जलविद्युत आयोजनां शनिबारनिसें विद्युत उत्पादन सुरु याःगु दु। थ्व हे विषयत कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। लिपांगु इलय् निजी क्षेत्रं निर्माण यानाच्वंगु जलविद्युत आयोजनाया निर्माण सम्पन्न जुइगु क्रम बढे जूगु दु। थ्व हे झ्वलय् निजी क्षेत्रया लगानी लमजुङय् निर्माण जूगु रुदीखोला B जलविद्युत आयोजनां शनिबारनिसें विद्युत उत्पादन सुरु याःगु दु। कुल 6.6 मेगावाट क्षमताया उगु आयोजनाया विद्युत गृह लमजुङया कोहलाछार गाउँपालिका 5 सिन्धुली दु। विन्ध्यवासिनी हाइड्रो पावर कम्पनीं निर्माण याःगु आयोजना कथं उत्पादित बिजुली स्थानीय मिजुरे डाँडा सबस्टेसन मार्फत राष्ट्रिय प्रसारण प्रणाली जोडे याःगु खः। 15 न्हु तक परीक्षण प्रसारणया रूपय् विद्युत उत्पादन जुइ। परीक्षण प्रसारणया ई फुइ धुंकाः व्यावसायिक उत्पादन सुरु जुइ। निर्माण सुरु जूगु करिब 2 दँ दुने हे उत्पादन सुरु याःगु उगु आयोजनाया प्रति मेगावाट लागत रु 18 करोड थ्यंगु कम्पनीया धापू दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा बचाहाकःगु दिपा ई जुइत्यंगु दु। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं लिहां दनिगु थीथी गतिविधिया रिपोर्ट छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयेगु हे जुइ। आः धाःसा पलख ब्रेक। थ्व बचाहाकःगु दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। छिसं स्वयाच्वनादीगु थ्व ज्याझ्वः खः थुगु वालय्। अले थौंया थुगु ज्याझ्वःसं जिमिसं थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वनागु खः। थ्व हे झ्वलय् नेपाल आयल निगमं एलपी ग्यासया मू प्रति सिलिन्डर 25 तका दां थकाःगु दु। पेट्रोल, डिजल व मचिकंया मू धाःसा प्रति लिटर 1 तका दां क्वहां वःगु दु। थ्व रिपोर्ट। नेपाल आयल निगमं एलपी ग्यासया मू प्रति सिलिन्डर 25 तका दां थकाःगु दु। पेट्रोल, डिजल व मचिकंया मू धाःसा प्रति लिटर 1 तका दां क्वहां वःगु दु। मूल्य वृद्धि लिपा आः एलपी ग्यासया मू प्रति सिलिन्डर 1375 तका थ्यंगु दु। स्वनिगलय् ग्यासया मू प्रति सिलिन्डर 1375 तका थ्यने धुंकाः पेट्रोलया मू 110 व डिजल व मचिकंया मू 79 तका कायम जूगु दु। सोमबार चान्हय् 12 ता ईनिसें लागू जुइगु कथं पेट्रोल, डिजल व मचिकंया मू लिटरय् 1 तका दां क्वकाःगु दु। एलपी ग्यासया मू प्रति सिलिन्डर 1375 याःसां नं हवाई इन्धनया मू धाःसा थकाःगु मदु। सक्वय् लच्छियंकं धलं दनीगु झ्वलय् सप्तमी खुन्हु लला सप्तमी धकाः धयावयाच्वंगु लगला सप्तमीसं धलं दंपिं मिजं छम्ह ग्वारा ग्वारा तुलाः वनीगु खः। सक्व साखा त्वाःया कलश नारांद्यः दबुलिं न्ह्याइगु थुगु जात्रा छम्ह मिजं सहस्र जलधारा ज्वनाः सक्वय् देय् चाःहिलाः ज्योतिलिङ्गेश्वर महाद्यः थ्यंकाः क्वचाय्कीगु खः। थ्व हे विषयया छगू रिपोर्ट स्वयादिसँ। सक्वय् 18 गते सञ्चबाः खुन्हु लगला सप्तमी तजिक हन। सक्वय् लच्छियंकं धलं दनीगु झ्वलय् सप्तमी खुन्हु लला सप्तमी धकाः धयावयाच्वंगु खः। थुगु दिंसं धलं दंपिं मिजं छम्ह ग्वारा ग्वारा तुलाः वनीगु खःसा सक्व साखा त्वाःया कलश नारांद्यः दबुलिं न्ह्याइगु थुगु जात्रा छम्ह मिजं सहस्र जलधारा ज्वनाः सक्व देय् चाःहिलाः ज्योतिलिङ्गेश्वर महाद्यः थ्यंकाः क्वचाय्कीगु खः। लगला सप्तमीयात लला सप्तमी नं धयावयाच्वंगु खः। भविष्य पुराणय् ब्रह्माण्डय् न्हापां सूर्यद्यः लुइगु न्हि खःसा दकलय् न्हापां सूर्यद्यः छचाःजक पांग्रा दइगु रथय् च्वनाः ब्रह्माण्ड चाःह्यूगु जूगुलिं रथ सप्तमी धकाः नं धायेगु याना वयाच्वंगु खः। लला सप्तमी धकाः सक्वमिपिं सुथ न्हापां दनाः नादी खुसि वनाः सिन्तासिलय् घ्यः बुलातःगु इताः प्वाँय् च्याकाः लखय् चुइकीगु जूगुलिं लजः वय्कीगु धकाः लला सप्तमी नं धया वयाच्वंगु खः। लगला सप्तमी खुन्हु लच्छियंकं नादी धलं दंकातःम्ह नारांद्यःयात खतय् तयाः जात्रा यानाः हइगु खःसा थाय् थासय् शंख पुयाः हरिशिव म्ये हाय्काः बुलुं सक्वदँय् चाःहिकीगु खः। अथे स्वर्गया अप्सरापिं नादिखुसि म्वःल्हू वइ धइगु जनविश्वास दु। अथे जूगुलिं थौंया दिनसं मिसा धलंदंपिं सकसिनं झःझः धाय्काः समाः याना वइ। चालु आर्थिक वर्षय् यातायात व्यवस्था विभागं सडक नियम पालना मयाइगु सवारी साधनपाखें 35 लाख रुपैयाँ जरिवाना मुंकूगु दु। थ्व विषयय् छगू रिपोर्ट। चालु आर्थिक वर्षय् यातायात व्यवस्था विभागं सडक नियम पालना मयाइगु सवारी साधनपाखें 35 लाख रुपैयाँ जरिवाना याकूगु दु। विभागं थीथी थासय् याःगु अनुगमनया झ्वलय् सडक नियम पालना मयाइपिं सवारी साधनयात उगु रकम जरिवाना पुइकूगु खः। विभागं न्हिया न्हिथं थीथी थासय् सवारी साधनया अनुगमन यानाच्वंगु दु। विभागया कथं येँ उपत्यका व नाका तक नं अनुगमन जुयाच्वंगु दु। थीथी माध्यमं वःगु उजुरी व गुनासोया आधारय् तकं अनुगमन जुयाच्वंगु दु। विभागया जिम्मेवारी सडक नियमया पालना याकेगु जूसां नं जनशक्ति कमी लगायतया कारणं विभागं स्वयां ट्राफिक प्रहरीं सडक नियम पालना मयाइगु सवारी साधनयात कारवाही यानाच्वंगु खने दु। सवारी ऐनं सडक नियमया नियमन व आवश्यक कारवाहीया अधिकार ट्राफिक प्रहरी व विभागयात ब्यूगु दु। न्हूगु संरचना कथं प्रदेश व स्थानीय तहयात नं सडक नियम पालना याकेगु अधिकार ब्यूगु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा अन्तर्राष्ट्रिय समाचारया ई जूगु दु। थ्व हे झ्वलय् चीनय् नोभेल कोरोना भाइरसं सीपिनिगु ल्याः 500 स्वयां अप्वः थ्यंगु दु। चिनियाँ अधिकारीपिन्सं बिहिबार सुथय् सार्वजनिक याःगु न्हूगु आँकडा कथं बुधबार जक चीनय् 73 म्ह संक्रमितं ज्यान गुमे याःगु दु। थ्व विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, ज्याझ्वलय् आः धाःसा खेल समाचारया ई जूगु दु। थ्व हे झ्वलय् प्रदेश नम्बर 2 लय् न्हापांगु खुसि जूगु वीरगञ्ज प्रिमियर लिग, बिपिएल, टी20 क्रिकेटया उपाधि वीरगञ्ज स्टार्सं त्याकूगु दु। नेपाली राष्ट्रिय टोलीया खिलाडी महबुब आलमया कप्तानी दुगु इलेभेन लायन्सयात 4 विकेटं बुकुसें वीरगञ्ज स्टार्सं उपाधि त्याकूगु खः। थ्व हे विषययात कयाः छगू रिपोर्ट तयार यानागु दु, स्वयादिसँ। प्रदेश 2 लय् न्हापांगु खुसि जूगु वीरगञ्ज प्रिमियर लिग, बिपिएल, टी20 क्रिकेटया उपाधि वीरगञ्ज स्टार्सं त्याकूगु दु। नेपाली राष्ट्रिय टोलीया खेलाडी महबुब आलमया कप्तानी दुगु 11 लायन्सयात 4 विकेटं बुकुसें वीरगञ्ज स्टार्सं उपाधि काःगु खः। नारायणी रंगशालाया क्रिकेट मैदानय् सोमबार जूगु फाइनल कासाय् 141 रनया लक्ष्य वीरगञ्ज स्टार्सं 19.5 ओभरय् 6 विकेट गुमे यानाः पूवंकूगु खः। सिंहं 11 बूगु 141 रनया लक्ष्य विवेक यादवया अर्धशतकीय पारीया ग्वाहालिं वीरगञ्ज स्टार्सं उपाधि त्याकूगु खः। सुरुवाती खुम्ह ब्याट्सम्यानत 68 रनय् हे आउट जुइ धुंकाः संकटय् लाःगु वीरगञ्ज स्टार्सयात सम्हाले यायेत क्रिजय् वंम्ह यादवं छ छक्का व पाँच चौका प्रहार याःगु खः। युनाइटेड क्रिकेट क्लबया ग्वसालय् जूगु बिपिएल टी20 क्रिकेटय् राष्ट्रिय व प्रदेश स्तरीय कासामिपिं सम्मिलित खुगू टिमं ब्वति काःगु खः। शहीद स्मारक ए डिभिजन लिगया उपाधि दौडय् दुगु साबिक विजेता मनाङ मर्स्याङ्दी क्लबयात च्यासल क्लबं बुकूगु दु। थ्व विषययात कयाः छगू रिपोर्ट। शहीद स्मारक ए डिभिजन लिगया उपाधि दौडय् दुगु साबिक विजेता मनाङ मर्स्याङ्दी क्लबयात च्यासल क्लबं बुकूगु दु। सातदोबाटो स्थित एन्फा कम्प्लेक्स मैदानय् सोमबार जूगु खेलय् मनाङ च्यासल नाप 2-0 गोलय् बूगु खः। जारी लिगय् मनाङया थ्व न्हापांगु हार खः। मनाङयात बुकेत च्यासलया जापानी खेलाडी ताइगा नाकामुरा व सन्तोष साहुखलं एक एक गोल याःगु खः। न्हापांगु व लिपांगु हाफय् 1 1 गोल याःगु च्यासालया निंतिं नाकामुरां 24औं मिनेटय् गोल याःगु खः। नाकामुरां फ्री किक मार्फत गोल याःगु खः। अन्तर्राष्ट्रिय क्रिकेट परिषद आइसिसीया T20 विश्व वरीयताय् नेपाल यथावत थासय् दु। आइसिसीं सोमबार सार्वजनिक याःगु न्हूगु वरीयता कथं नेपाल T20 पाखें 12औं स्थानय् दु। स्वयादिसँ थ्व रिपोर्ट। अन्तर्राष्ट्रिय क्रिकेट परिषद आइसिसीया T20 विश्व वरीयताय् नेपाल यथावत थासय् दु। आइसिसीं सोमबार सार्वजनिक याःगु न्हूगु वरीयता कथं नेपाल T20 पाखें 12औं स्थानय् दु। थ्व स्वयां न्हापां नं नेपाल 12औं स्थानय् हे दुगु खः। T20या विश्व वरीयताय् पाकिस्तान शीर्ष थासय् अस्ट्रेलिया ल्यू व बेलायत लियां ल्यू दु। T20या कासामि वरीयताय् ब्याटिङ पाखें नेपालया पारस खड्का 62औं थासय् दु। थथे हे यानाः बलिङ पाखें नेपालया सन्दीप लामिछाने 85औं थासय् दु। अलराउन्डर पाखें पारस 27औं थासय् नापं सोमपाल कामी 60औं थासय् दु। अमेरिकाया सोफिया केनिनं अस्ट्रेलियन ओपनया महिला एकल उपाधि त्याकूगु दु। थ्व रिपोर्ट। अमेरिकाया सोफिया केनिनं अस्ट्रेलियन ओपनया महिला एकल उपाधि त्याकूगु दु। 21 दँयाम्ह सोफियां फाइनलय् स्पेनया गार्बिन मुगुरुजायात पराजित यानाः ग्रान्ड स्लाम त्याकेगु म्हगस पूवंकूगु दु। वं न्हापांगु सेट 4-6 नं गुमे याःगु जूसां नं बाकी निगू सेट 6-2 नं थःगु पक्षय् लाकुसें उपाधि त्याकूगु खः। वं उपाधि नाप थःगु बाल्यकालया म्हगस पूवंगु धाःगु खः। स्वयादिल थुगु वालय् थीथी थासय् जूगु थीथी गतिविधिया रिपोर्ट। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिनिगु थासय् त्वालय् नं छुं नं कथंया ज्याझ्वःत जुइधुंकूगु व जुइत्यंगु दःसा जिमित स्वापू तयादिसँ। आः धाःसा ज्याझ्वःया ई नं क्वचायेत्यंगु दु। मेगु वालय् मेमेगु थीथी गतिविधिया रिपोर्ट ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयेगु हे जुइ धासें थौंया थुगु ज्याझ्वःसं जि सुशील शाही नं बायावनीगु जं फ्वनाच्वना। नेपाः च्यानल निरन्तर स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।